आई भैया कुछ दिन से लाइव ना होत नहीं है जाता लोग कमेंट करतला भाई का करता लो भैया कि हो, हो का करतला भाई 10 दिन ले बीत गइल रोज सब कुछ आवत नहीं कि लाइव तो आज हमने के लाइव आइल भाई जा काहे कि आज सावन के अंतिम सोमवारी हो आ अंत भला तो सब भला लोग कहेला तो कहे के भावा कि एगो स्तुत बा भ्रटन जी कि प्रलंब बाहु विक्रमं प्रमो प्रमेय वैभवम प्रलंब बाहु विक्रमं प्रमो प्रमेय वैभवम दिनेश वंश मंडनम महेश चाप खंडनम मुनिद्र संत रंजनम सुरारि वृंद भंजनम। सबके नमस्कार प्रणाम रही। अच्छा लगी तो शेयर करो सब है ना लगी तो कोनो बातें नहीं है ना लगी तब वो कहते हाँ। तो एगो पत्नी अपना पति से कहतरी कि सब सोमवारी तो बीत गइल, अच्छा इस सावन पूरा बीते जा रहल बा, ये अंतिम सोमवारी हो। ओहो कम से कम हमरा के एको बार ले चल के भोलेनाथ ले दर्शन करा दी। तो इनकर पति देव कहते हैं कि हो कुछ की व्यवस्था नहीं है तरह के कैसे हम लिया के चली। तो वो अपना पति से कहतरी का कहतरी कि हमरा के कुछ ना चाहिए, कैसे कौना भाव में कहतरी हो कोना भाव में कहतरी कि साया साड़ी नाही कवनो हमरा हार चाही, कि साया साड़ी नाही कवनो हमरा हार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही, कि साया साड़ी नाही कवनो हमरा हार चाही, साया साड़ी नाही कवनो हमरा हार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही। और का कहतरी कि बीती गईले सब सोमारी इहे बाटे अंतिम बारी। न तो इहो बीत जाई हाँ ना तो इहो बीत जाई ना घुमाई हाँ। पानी मत फेरो हाँ हाँ सरफ पानी मत फेरो कि कहतरी बीती गईले सब सोमारी इहे बाटे अंतिम बारी, सोचले हो बानी हम जाए के बात तैयारी, सोचले हो बानी हम जाए के हो बात तैयारी, भोलेनाथ के हो हमनी पदीदार चाही, भोलेनाथ के हमरो हो दीदार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही, बस अतने मलिकार तुहार प्यार चाही। और का कहतरी कि बनी नाया नारी विजय मन आपन मोड़ी, कहतरी कि मन मत मोड़ी, इस तुम्हारी लास्ट बात चली कि बनी नाया नारी विजय मन आपन मोड़ी, रखी है सलामत बाबा हमनी के जोड़ी, बनी नाया नारी विजय मन आपन मोड़ी, रखी है सलामत बाबा हमनी के जोड़ी, ब्रिज मोहन हो
कि ब्रिज मोहन पिया खुशी के बहार चाही ब्रिज मोहन पिया खुशी के बहार चाही बस अतने मलिकार राउर प्यार चाही बस अतने हो मलिकार राउर प्यार चाही हर हर महादेव हर हर महादेव जय शिव जय शिव जय शिव जय शिव।